नाज़रीन, भिरिया सिटी का ठारूशाह वेंदड़ लिंक रोड जो हलंदड़ मरमती कम गुज़रियल 6 महीननि खां रोड जो शिकार है। रोड तां गुज़रंदड़ मुसाफ़िर तोड़े ॻोठाणा सख्त परेशान आहिनि। रिपोर्ट कर रहा है राणा अब्दुल सत्तार। तालीम सेहत का अलावा रोड रस्ता पिण मुल्की तोड़े शहरन ऐं ॻोठनि जी जोड़ जक में अहम किरदार अदा कंदा आहिनि। सुठन रोडन रस्तन जे ठहण सां ॻोठनि खां शहरन ताईं खाधे पीते जी शयुनि जे आमद रफ़्त सां वापार खे पिण हथी मिले थी ऐं खुशहाली अचे थी। पर बदकिस्मतीअ सां 30 सालन जो अरसो गुज़रण बावजूद भिरिया सिटी खां ठारूशाह वेंदड़ रोड हंधा हंधा उखड़ण बाद हुकूमत पारां रोड जी नए सर तामीर ऐं टेंडर करे ठीको ठेकेदारनि हवाले कयो वियो। पर 6 महीना गुज़रण बावजूद ठेकेदार पारां रोड मथा नाकस पत्थर लहराए कुछ हंधनि ते विछाए करोड़े रुपयनि जा बिल पास कराए मंज़र तां गायब थी वञण सबब भिरिया सिटी खां ठारूशाह ऐं सवें ॻोठनि ॾांहुं ईंदड़ वेंदड़ मुसाफ़िर शहरी ऐं ॻोठाणा सख़्त तकलीफ़ुनि खे मुंहुं ॾियण ते मजबूर बणियल आहिनि। इन सिलसिले में ॻोठाणनि मुसाफ़िरनि आवाज़ टीवी न्यूज़ सां वीचार वंडींदे ॿुधायो त ठारूशाह वॾी हालत आहे। रोड में एॾी पत्थर पाणी सही रोड सां एडी हालत आहे जो सही हिकिड़ो मां न पर सॼो आवाम परेशान आहिनि रोड जे करे। तक़रीबन 8 महीना खनि थिया त कमु बंदि आहे। उन जे करे असां गाॾियूं ख़राब थी पवन, असां बीमारनि खे कीअं खणी वञूं, माना वॾी तकलीफ़ में आहियूं असां। तकलीफ़ त रोड जी तमामु घणी आहे, छो त बीमारी बढ़ी आहे, खणण लाइ तमामु परेशान थी था वञूं। हे कहिड़ो हाल आहे जो ॾमर आहे जो गाॾियूं असांजो रोज़ पंचर नथा अची वञूं, नथा अची सघूं, न था वञी सघूं। रस्ता अहिड़ा आहिनि, रस्ता वॾा, मच्छर एॾो आहे, बीमारी बड़ी, असां ॾचे में अची विया। फंड अचनि था, फंड ग़रीबनि खे मिलनि कोन था। असां हिकिड़ो मज़ूरियूं आहिनि कोन, बनियुनि में पाणी बि ठहनि, बनियुनि जी मज़ूरी थींदी, बनियुनि जी मज़ूरी बि कान्हे। हाणे ग़रीब माण्हू वञूं त वरी केॾे वञूं? रोड आहे, न रस्तो आहे, न घर आहे, न घिटी आहे। हुकूमत कुझु बि कोन थी, भला ॿियो नथी करे त रोड रस्ता कजे। पहिरें 50 रुपया 10 रुपया ते ॻोठ विझंदा हुआसीं, हाणे 50-100 में बि मरीज़ कोन था खणी वञूं ॻोठ। घर घाट बि कोन्हे, घर बि सफ़ा पट लॻा पिया आहिनि। हुकूमत बि ॾींदासीं ॾिनो, कुझु बि कोन्हे। वधीक हाणे हर कंहिंजी मर्ज़ी आहे। अटो वठूं था, अटे जी बि गंढ ॿधी पई आहे, अटे जी बि गंढ ॿधी पई आहे। जेको सेर वठूं, सेर खाऊं था। 5 महीनो आहे, रोड ॾिसो केतिरो ख़राबु लॻो पियो सफ़ा। अचण वञण में एॾी तकलीफ़ आहे, माण्हू खे हद खां वधीक परेशानी आहे। महिरबानी करे रस्तो जेको आहे सो ठहियो वञे, ऐं रस्तो ठही वेंदो त अवाम जी बि सहूलियत आहे, चङनि जी बि इज़त आहे। बहरहाल जेकॾहिं न कंदा, मालिकी न कंदा त अॻिते जे लाइ उन्हनि जी केरु जेको आहे उन्हनि जे पोयूं लॻंदो, उन्हनि खे वोट केरु ॾींदो? पंध तक़रीबन असांजो इलाही आहे, मंझट खां ठारूशाह खां यकी भिरिया रोड ताईं माना वञूं था अचूं था। असांजो मज़दूर माण्हू आहियूं, अचण वञण असांजो इन रस्तनि सां आहे। उन्हनि जो इहो चवणो हुयो त हीउ रोड जेको आहे बरसातुनि खां पोइ जेको आहे हिनखे न ठाहियो वियो आहे। रोड जे मथां पाणी बि जेको तमामु घणो बीठो आहे ऐं पत्थर जेको उखड़ी जेको तबाह थी चुको आहे। ठेकेदार पत्थर अध में उछलाए उहो फ़िरार थी वियो आहे। इन्हनि जो हुकूमत सिंध खां मुतालबो आहे त फ़ौरन जेको आहे हिन ते एक्शन वठी ऐं ठेकेदार खे पाबंद कयो वञे ऐं हीउ रोड जेको आहे उहो तामीर करायो वञे त जीअं अच वञ में संदन का बि तकलीफ़ न अचे। कैमरामैन राणा आमिर अली सां गॾु राणा अब्दुल सत्तार, आवाज़ टीवी न्यूज़, भिरिया सिटी।